मिलाओगे तो बन जाएगा घोस्ट, घोस्ट, GHOST घोस्ट। ठीक है, इतने का GH आ जाए घ। ਹੁਣ ਅਜਿਹੇ ਸ਼ਬਦ ਨੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਵਿੱਚ GH ਦੀ ਆਵਾਜ਼ ਆਉਂਦੀ ਹੈ ਫ। ਫ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਵਿੱਚ GH ਲਿਖਣ ਦੇ ਵਿੱਚ G ਅਤੇ H ਹੈ, ਬਟ ਉਹਨੂੰ ਪੜਨ ਦੇ ਵਿੱਚ ਇਸਦੀ ਆਵਾਜ਼ ਆਏਗੀ ਫ ਦੀ। ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ENOUGH, इसदे विच GH की आवाज है फो। एनफ, ये बनया एनफ। दूसरा है बनया रफ, ROUGH, रफ, एनफ। TOUGH, की बन गया टफ। जब GH पीछे आ गया तो इसकी आवाज बन गई फफे दी, एनफ, रफ, टफ। पर देखने ना बच्चे GH पीछे है। कुछ शब्द इधर ने जिन्हां दे विच आवाज साइलेंट होंदी है, GH दी कोई आवाज नहीं होंदी। इस तरह राइट, RIGHT। ਜਦੋਂ GH ਵਿਚਕਾਰ ਆ ਜਾਂਦਾ ਮਿਡਲ ਵਿੱਚ, ਫਿਰ ਉਸਦੀ ਆਵਾਜ਼ ਜਿਹੜੀ ਸਾਇਲੈਂਟ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਰਾਈਟ। GH ਦੀ ਆਵਾਜ਼ ਨਹੀਂ ਰਾਈਟ। और कोई वर्ड बोलो बेटा इसका होगा लाइट, टाइट, लाइट, लाइट विच भी साइलेंट है, हाइट, HEIGHT, हाइट। हाइट ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਸਾਇਲੈਂਟ ਹੈ। ਤਾਂ ਇਹ ਹੋ ਗਏ GH ਦੀ ਤਿੰਨ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਸਾਊਂਡਸ। पहले विच स्टार्टिंग विच शुरू विच GH आया है तो ग की आवाज है, फिर पीछे GH आया तो फ की आवाज है, विचकार जेड़ा GH